सभे मगहिया भाई बहिन के फुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के नया सरकार आज विधानसभा में हासिल करत विश्वास मत, मुख्यमंत्री रखतन प्रस्ताव। बंगाल और तमिलनाडु में बम्पर वोटिंग, बंगाल में 92% तक तमिलनाडु में 84.29% पड़ल मतदान। सम्राट सरकार सरकारी कर्मी सभे लेल नया गाइडलाइन जारी कैलक है। सभे कर्मचारी के कार्यालय समय पर पहुंचे पड़त, बायोमेट्रिक हाजिरी बनावल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि बंगाल में अब महाजंगल राज न चलत। बिहार के 15 विश्वविद्यालय के सत्र एकदम से बेपटरी होल है। भारत में अरबपति के संख्या 2031 तक 313 हो जाए। उत्तर प्रदेश बोर्ड 10वीं और 12वीं के रिजल्ट निकालल। देश देशांतर मगहिया दलान अपन 254वां ऑनलाइन कार्यक्रम में लघु कथा पाठ के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। बनारस के लालपुरी इलाका में झुग्गी झोपड़ी में लगल भीषण आग। ईरान और अमेरिका के बीच अब सीज फायर 3 हफ्ता लेल बढ़ा देवल गेल है। ट्रंप होमरूज पर कसलन है शिकंजा, ईरानी नाव डुबावे के दिलन है आदेश। ईरानी राष्ट्रपति मोवातिवा के खोमनोई के हालत बड़ी ठीक न है, ऐसा मीडिया बता रहा है। उनकर गोड़ के 3 बार ऑपरेशन होलक है, उनकर ओट भी घायल है। तुर्की में 15 बच्छर के से कम उम्र के लइकन के सोशल मीडिया पर लगा देवल गेल है बैन। भारत कहलक है कि भारतीय ईरान जाए से बचथन। गया जी के मगध टाउनशिप में आए 1629 एकड़ क्षेत्रफल। गया जी पुलिस लाइन स्थित एगो बैटरी गोदाम में लगल भीषण आग, आग पर काबू पा लेवल गेल। गया जी में सांझ पहर चलल गहन वाहन जांच, एकरा में एसएसपी और सीटीएसपी भी रात के सड़क पर उतरलन। गया जिला के जीटी रोड से एगो ट्रक से 1.75 लाख रुपया के गांजा बरामद कैल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में चेन्नई सुपर किंग्स मुंबई इंडियंस के 103 रन के बड़गर अंतर से हरा गए। ई मुंबई इंडियन के सबला बड़गर हार है। दक्षिण अफ्रीकी महिला टीम भारतीय महिला टीम से T20 series जीत लेलक और उन्हें बांग्लादेश से न्यूजीलैंड के 2-1 से एक दिवसीय सीरीज में हरा देलक। चल चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।